समस्त जीत अटल छत्तीसगढ़ कहूँ महानदी पानी की बंध पकई अटकी रखा उड़ीसा कहूँ नवीन पट्टनायक कहला दादा महानदी पानी की अटकी रखिपारू जलर धर्म निम्नगामी शस्य सामना कर समाजर हित साधन कर हित साधन कर जगन्नाथ मंदिर मारा मंदिर पूजा करवा दरकार आम तो ठीक से गंगा पानी ढाली नाग पंडित आज कि शुभम साथ थे खाना का बदला में इंचार्ज हो देसी बदमाश करू तो
घंटा छड़ा ହେଇଗଲାଣି प्राइम मिनिस्टर ना चीफ मिनिस्टर मारिले कह ଆମେ ଥାନାଟା ଆମର ଆମେ ମଦ ପିଇବୁ କି ଟୋକି ଧରିକି ନାଚିବୁ ତୋ ବାପାର ବେଶୀ ଅଭ୍ୟାସ କରିବୁ ଗୋଡ଼ଠୁ ମୁଣ୍ଡ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପୁରା ଚମଡ଼ା ଛଡ଼େଇଥିଲା ମୋ ନା ଇନ୍ସପେକ୍ଟର ରଣା ଘରେ ଯାହାକୁ ଚୋଟ ମାରେ ସେଇ ଯାଏ ବାଟ ଆରେ ଆମେ ଆପଣଙ୍କର କି ସେବା କରିପାରୁ असल कथा है 2 दिन तले गोटाए श्रमिकर 2टा हाथ मो कंपनी में कटि जाई कथा को इस्यू कर श्रमिक माने 10 लाख टंकार क्षतिपूरण दाबी कर धर्मखंड करने को छुआ धमक दे जदि से कंप्लेन का तुम पाखक आसे डोंट केयर आम कंप्लेन ग्रहण करेनि तो संभव नुहे वो श्रमिक नेता संभव महांती देख संभव आम 2 परिवार मध्य संपर्क हो सारी तापर भी तुम बापा मो कंपनी ग्रेट लॉस करिथिबारु मु तुम 2 भाई को मो कंपनी रे जॉब देछि तापर भी तमे तम भली लोकों संगे मु संपर्क रखा को पसंद करे कहीं जान कहीं ना तमे श्रमिक मान को मेसीन ने चापी मारी दबा को चाहो ढाली मेहनत करथिबा श्रमिक मान को आवाज को फांकी दबा को चाहो बहुत कथा कहलु छोरा को फुंकी देवी जे साउड़ी जीवु तम मुह बंद करने को तुम्हें केते टंका टंका दे मो मुह बंद कर देबा को चाहो छो अले दे दियो 10 लाख टंका और हम एथिरे ए सिंग ऑफ ग्रुप कंपनी रो मंगल हबो मंगल नाले ताले महाभारत हबो आ ए सिंग ऑफ ग्रुप कंपनी बरी जड़ी पड़ी छक्का रह जीवो मरू कि ना तू बहुत कहलु आ मु बहुत सुनिले कौन कहलु ए ग्रुप ऑफ कंपनी टा जाली पड़ी छारखार कर देबो मारी देबी कारको मोला सब इंस्पेक्टर रोड़ा अरे जागू चट्ट मारे ये है जाए बात बड़ा Hey, don't sound. भलरे कहूची सार कहूଥିବା କଥା मानी नहीं जा नले तो लास्ट रे बता Move higher! अरे जी आसे मुझको एमिति गुराए जे खाली तो घेरी घेरी
को फुकी देवी जे छोड़ा उड़ी मारो साला को। गिरी गिरी साथ तो मां मरू कि ना पारिलिनी मौसा पारिलिनी हारी गली मौसा जीवन रे प्रथम थर पाई बापा को नीति आदर्श रे बाट चलने को जाई हारी गली मौसा मु हारी गली संभव बापा मु तम मन रे बहुत कष्ट देइछि बापा बहुत आघात देइछि सेतिपाई भगवान मते एते कष्ट देउचंती जे मला जाए सरीबनी ए दुख सरीबनी मरिबा जाए सरीबनी मरिबा जाए दुख सरीबनी मरिबा जाए दुख सरीबनी मरिबा जाए दुख सरीबनी समस्ते जड़े जड़े स्वार्थपर ता न होइथिले समस्त मते पर करी निज निज बाटरे चली जाई नथान्ते एई तो होची कली जुगर कलंकित एठी एठी प्रत्येकଙ୍କ ठारे कलंकर दाग रही ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ଗୋଟାଏ ନଷ୍ଟ ଚରିତ୍ର ଏମିତି ନିଃସ୍ୱ ଯନ୍ତ୍ରଣା ଜର୍ଜରିତ ଜୀବନ ନେଇ କେତେ ଦିନ ମୋ ଜୀବନ ପଥରେ ପଥିକ ହେବି कौठी राधा अरे थोड़े आसी देखी जाओ तम बिना मु बंची केमिति बऊ ए बऊ तू कौठी अच्छु ना बऊ
କଥା ଯେ ମୋର ବହୁତ ମନେ ପଡୁଥିଲା ବୋଉ। କୋଉଠି ଅଛ ଲୋ ବୋଉ? আরে তোর এই মামুটা কথা করে তোর মনে পড়ুনি? আরে কাহিଁକି ସେ ବିଷ ଉଡ଼ା ପିଉଛୁ? ବିଷ ନ ପିଇଲେ ମୁଁ ବଞ୍ଚି ପାରିବିନି ମାମୁଁ। ସମସ୍ତେ ଯେତେବେଳେ ମତେ ପର କରି ନିଜ ନିଜ ବାଟରେ ଚାଲିଗଲେ, ଏଇ ମଦ ମାମୁଁ, ଏଇ ମଦ ମତେ ସାହାରା ଦେଇଛି। ଆରେ କଣ ଏମିତି ତୁ ପାଗଳଙ୍କ ଭଳି ଗପି ଯାଉଛୁ? ପାପ ଆଉ କଳଙ୍କ ଯାହାକୁ ଦେଖି ହୁଏ ନା କି ଦେଖେଇ ହୁଏ ନା, ସମୟ ସୁଅରେ ମାମୁଁ, ସାଇ ସମୟ ସୁଅରେ ଶୁଖିଲା ପତ୍ର ପରି ମୁଁ ଆଜି ଭାସିବାର ଲାଗିଛି ମାମୁଁ। ମାମୁଁ, ମୁଁ ଆଉ ବଞ୍ଚିବିନି ମାମୁଁ, ସାଇ ମୁଁ ଆଉ ବଞ୍ଚିବିନି, ମରିଯିବି ମାମୁଁ। ଆରେ ନା ମୁଁ ମରିଯିବି ନା ସାଇ, ଆରେ ତତେ ବଞ୍ଚିବାକୁ ହବ। ମାମୁଁ। ଆରେ ଗାନ୍ଧାର ସେନର ଶେଷ ପ୍ରତିଭା ଶଙ୍କୁନି, ଦେବକୀ ବସୁଦେବଙ୍କର ଶେଷ ଆଶା କୃଷ୍ଣ ପରି ତୁ ବଞ୍ଚିବୁ। ଏ ଦୁନିଆର ଦୁର୍ଯୋଧନ କଂସ ପରି ଅତ୍ୟାଚାରୀ ମାନଙ୍କ ବିନାଶ ପାଇଁ ତୁ ବଞ୍ଚିବୁ। ଆରେ ସେମାନେ ଯେମିତି ଆମ ରାଧାର ଇଜ୍ଜତ ନେଇ ତାକୁ ମାରିଦେଲେ, ଆଉ ମୋ ଅସହାୟତର ଉପହାସ କଲେ। ମାମୁଁ, ନାଇଁ ମାମୁଁ, ସେଭଳି ଅତ୍ୟାଚାରୀ ମାନଙ୍କର ଆମେ ମୂଳ ଉତ୍ପାଟନ କରିବା। ଆଉ ମାମୁଁ, ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ରଥରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଯେମିତି ଅର୍ଜୁନ ରଥରେ ସାରଥୀ ହୋଇଥିଲେ, ତମେ ସେମିତି ମୋ ରଥରେ ସାରଥୀ ହବ। ତୁ ଠିକ କହିଛୁ ସାଇ। ଆରେ ତୋ ପୁଣ୍ୟ ରଥରେ ମୁଁ ସାରଥୀ ହେବି। ମାମୁଁ, ସାଇ ତାହେଲେ ଆମର ପ୍ରଥମ ଟାର୍ଗେଟ ହବ ଔରସୀ। ଆରେ ନା ସାଇ ନା, ଆରେ ସେ ବେଇମାନ ଏମିତି ଅନେକ ପରିବାର ନଷ୍ଟ ଘଟେଇଛି। ସମୟ ଆସିଲେ ମୁଁ ତତେ ସବୁ କହିବି। ଆରେ ବଡ଼ ଗଛକୁ କାଟିବାକୁ ହେଲେ ପ୍ରଥମେ ତା ଶାଖା କାଟିବାକୁ ହୁଏ। ମାମୁଁ, ସାଇ ତାହେଲେ ତାହେଲେ ଆମର ପ୍ରଥମ ଟାର୍ଗେଟ ହବ ଗେଡା। ମୋ ଠାକୁର ଘରେ ବସିବାକୁ ତ ସାହସ କଲେ କଲେ ଗୋବର ଗୋଟେଇବା ବାସନ ମାଜିବା ହଉଛି ତୋର କାମ। ମାଲିକାଣୀ ହବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛୁ ନା? ତମେ ଠାକୁର ଘରେ ମଣିଷ ମୁଣ୍ଡ ରଖି ପୂଜା ଏକଦମ ଚୁପ। ମୋ ମୁହଁରେ ଜବାବ ଦଉଛୁ ନା? ମୋ ମୁହଁରେ ଜବାବ ଦବୁ? ମୋ ମୁହଁରେ ତମେ ଭୂମିକୁ ମାରୁଛ କାହିଁକି? କାରଣ ସେ ମୋ ମୁହଁରେ ଜବାବ ଦେବା ଆରମ୍ଭ କରେ। ତମେ ଏଡେ ବିଛାଇ ନାଇଁ ନାଇଁ ସେ ଆରେ ତୁ କଣ ପାଗଳ ହେଇଗଲୁଣି? ପାଗଳ ହେଇଯାଇଛି। ଏ ଘରର ପ୍ରତ୍ୟେକ ଧୂଳିକଣା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମିଶି ଏ ଶୁଭ ମାନସିଟାକୁ ଆଜି ପାଗଳ କରିଦେଇଛନ୍ତି। ପାଗଳ ଏତେ ଆଉ କଜଳପାତିଆ ଭଦ୍ରଲୋକ ହେବା ଆଦୌ ଦରକାର ନାହିଁ। ଏ କଥାର କିଛି ଗୋଟେ ସମାଧାନ କର। ମୁଁ ପଞ୍ଚାୟତ ଡାକି ବସେଇବି। ମନ୍ଦାକିନି, ଆରେ ତମ ମୁଣ୍ଡ ଠିକ ଅଛି ତ? ମାମା, ତମେ କି ସମାଧାନ ଚାହୁଁଛ ମାମା? କୁହ। ତେବେ ଶୁଣିବୁ ତ? ଶୁଣ, ମୋର ଶେଷ କଥା ହେଲା, ତୁ ଏ ଘର ଛାଡି ଚାଲି ଯା। ମୁଁ ତମକୁ ଛାଡି ବଞ୍ଚି ପାରିବିନି ମାମା। ନ ଯାଇପାରିବୁ ତାହେଲେ ମୁଁ ଏ ଘର ଛାଡି ଚାଲି ଯାଉଛି। ବରଂ ଭଲ ହବ ମୁଁ ଏ ଘର ଛାଡି ଚାଲି ଯାଉଛି। ଆରେ ତୁ କଣ ସତରେ ଘର ଛାଡି ଚାଲିଯିବୁ ଶୁଭ? ଆରେ ତୁ ପରା ଗୋଟେ ପୋଲିସ ଅଫିସର। ଏ ଅନେକ ତୁ ମାନି ନଉଛୁ କେମିତିରେ? ଜନନୀ ଜନ୍ମଭୂମିଶ୍ଚ ସ୍ୱର୍ଗାଦପି ଗରିୟସୀ
सत्य पालन करने त्रेतया जुगरे प्रभु रामचंद्र जदि समग्र अयोध्या छाड़ी 14 वर्ष वनवास जाइपारिथिले मो मामा मुहरे टिके हस देखिबा घरटा को छाड़ी पारिबी नहीं नहीं शुभम नहीं बाबा सतरे कोण यही घर छाड़ी चलने जिबे चली जाओ रे माँ घर छाड़ी चली जाओ नहीं एटा ता बापार आदेश अयोध्यार अकर्मण्य दशरथ बापा कलंकित अयोध्या छाड़ी से चली जाऊ गुड़ी आखि निरे गड़ी बड़ी बाउंस जाऊचिलो मामा आउ केबे भी ए घर को आसीबिनी भाभी जीवन सारा मो बाबा मामा को सेवा करी करी कटई देवी शुभम हेले से तो कभी मो भाग्य रे नाहिलो मामा मामा लो जाऊचिलो मामा आउ गला बेले मो भूमि को मु तम पाखरे छाड़ी दे से बंचिले एठी तम सेवा करी बंचिबो मले भी एठी मरिबो तमे तम भाग्य नहीं एठी मामा गला बेले हत भागा पुअटा एतिकी अड़ी करुचे जे तमे एतिकी आशीर्वाद करो जे हे हत भागा पुअटा जेमिति अकाल रे मरी
সমর বংশী বংশরে সৃষ্টি হয়েছি মহাসমর বংশী বংশর অচরাচর সম্পত্তি পাই মারাত্মক শত্রুতা ଆଉ ସେଇ ଶତ୍ରୁତାକୁ ନେଇ ମୁଁ ମୋ ଟାର୍ଗେଟରେ ପହଞ୍ଚିବି ସମାନ ସିଂ ତୋ ଦିନଟା ପାଖେଇ ଆସିଲା ବେ ଜୟ ମା କାଳ ଭୈରବୀ ঘিরি ঘিরি সাই সাই ততে দিনে কইଥିଲି না আইসি দিনে তো খেল খতম হব আউ মো খেল আরম্ভ হব আরে ভৈরব সিং যদি জীবনকু ভয় অতি ভলে ভলে কুছ হাত খোল দে নহলে সাটা মরিবু বে আবে নাই বে ମୁଁ ଭୈରବ ଯାହା ଜୀବନରେ ଅନ୍ତ ଘଟେ ତାକୁ କାଳ ଭୈରବ ଡାକେ ମରିବୁ ମରିବୁ ଶଳା ଇନ୍ସପେକ୍ଟର ଭୂମିକୁ ପାଇବାକୁ ହେଲେ ତୋର ମରିବା ନିହାତି ଦରକାର ଜୟ ମା କାଳ ଭୈରବୀ ଆରେ ଗେଡ଼ା ମୋ ତଲୱାରଟା ଆଣେ ତ জয় মা কাল ভৈরবী अरे गेड़ा डेंगा ये शଳାଟାକୁ ନେଇ ସେ ଝରଣା ପାଖ ଜଙ୍ଗଲରେ ଫୋପାଡ଼ି ଦିଅ ଶଳାକୁ ବିଲୁଆ ଖାଇଯିବେ ଯାଅ ଜୟ ମା କାଳ ଭୈରବୀ କେବଳ ତୋରି ପାଇଁ ମୋ ପୁଅଟା ମରିଗଲା ତୋରି ପାଇଁ ଏ ଘରଟା ମୋର ଛାରଖାର ହେଇଗଲା ହ୍ୟାଲୋ ଖାଲିଠୁ ମୋ ପୁଅ ମଲାଣି ତୁ ଏଠି ସଦା ବାହି ରହିଛୁ କହୁଛୁ କଣ ସାବିତ୍ରୀ ରୋଷା କରିବୁ ନାଇଁ ଅଲକାଳ କଥାରେ ତମ ତୁଣ୍ଡରେ ଧରନି ମୋ ମନ କହୁଛି ତାଙ୍କର କିଛି ହେଇନି ଆରେ କିଛି ହେଇନି କଣ ତାମାନେ ଟିଭି କଣ ଭୁଲ ହଁ ଖବର କାଗଜରେ ଯୋଉ ବାହାରିଛି ସେଟା ଭୁଲ ନା ତା ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟ ଲୋକମାନେ ଯୋଉ ସବୁ କହୁଛନ୍ତି ସେ ସବୁ ମିଛ କଥା ହେଲେ ମୁଁ କଣ କରିବି ମତେ ଆଉ ମାମା ବୋଲି କିଏ ଡାକିବା
ମା ନିୟତିର ନିୟମ କେବେ ମିଛ ହୁଏ ନା ରେ ମା ମୋ ଶୁଭମଟା ମରି ଯାଇଛି कांदे बाहुरी कांदी कांदी तो आखि लुहरे बसे दे मानसी बसर विराट भांगी रुदी सुरमार है जाऊता अहंकार ধ্বংস বিধ্বস্ত হয়ে যাও তা বংশ বুনিয়াদি সরকার হয়ে যাও তা পূর্ব ইতিহাস তুমি এইটি ছিড়াইছ আরে আজ পুরা সাবিত্রী দেখিল तुमको शाढ़ीटा केमिति मानव अरे देख अरे मधुआ दियरटा तुम शाढ़ी शंखा चूड़ी नहीं आसी आपको नियो पूजा करदेव आपको पूजा पले मो भाई पर आयुष बढ़ भाउज नियो पूजा कर दियो भाउज ना मिचा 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 मो भाई केबे मरी पारिबेनी भाउज मो भाई केबे मरी पारि भाउज हमर हस खुशीर संसार को किए उजाड़ी देला भाउज किए सेई कालिया ठाकुर सेई निष्ठुर भगवान जी तक पूजा करिबो जी तक भक्ति करिबो ये तार ही सर्वनाश करिबो गला भाउज कल्पनार रंगीन स्वप्नटा आज रात्रि अंतिम मुहूर्त हजिगला से भाग्य रविटा भी आज अस्तमित से निष्ठुर भगवान आम दुख सहिलेनी भाउज अरे तथापि मु जीवी ता मंदिर दुआरे मुंड पिटी छाड़े कहीं अरे कहीं मो बारे एत बड़ा सर्वनाश कहीं कहीं माँ भूमि भूमि अरे अरे समस्त एठी अछ अथच मते किछि कहून बड़ बाबू नमस्कार आज्ञा मु जाउछे थरको रहिले ए माँ अरे मोहा टिके हना माँ ओहो बाप घर भार आसनी बोली ओ तू अभिमान करछु ना ए देख माँ तो पाई मु सावित्री भार नहीं आसी ता सहित लुगा साड़ी शंखा सिंदूर सबू नहीं आसी माँ ए माँ जा माँ टिके शुभम बाबू डाकी दे मु देखा कर चली जीवी ए माँ डाकी दे माँ तमे तांको देखा करि परिबनी मौसा से आउ नहांती माने ड्यूटी थिला बेले कौनसी दुर्बुद्धता को मारी दे
ମୋ ସପନଟା ସରିଗଲା କେମିତି ସମୟ ସୁଖ ଟିକେ ଦେଖିବି ବୋଲି ସୁଖର ପାହାଡ଼ରେ ଚଢୁଥିଲି ହେଲେ ପାରିଲିନି ଖସି ପଡ଼ିଲି ସେଇ ଦୁଃଖର ଅନ୍ତରା ଭିତରକୁ ଆଉ ସେ ଦୁଃଖଟା ଏତେ ଯେ ମରିବା ଯାଏ ବି ସରିବନି ଦୁଃଖ ସରିବନି ମରିବା ଯାଏ
हे ठाकुरे जीवन रे अनेक सुख देइछ हेले ता भितरे दुख टिके काईकि देल आउ सेई दुख आज नाग साप होई मते दंशन करूसी आउ कहूची ए समरेंद्र मानसी तो जीवन रे दुख सरीबनी रे दुख सरीबनी मरिबा ओषधिया बासना होउची खास तोरी पाइलो आकाशर लौरी पानी रे बुड़ी औषध सेवन करी आसी घरे चांस देना मु तो तुमको देवी बोली होउची तमे तो जमारो सौना जाइलु रंग काली राति तो कोबाटू मु रांपिला रे से सरा टेंगरा सुसु करिया उठी सरा सबु बिगाड़ी देला तमे बराबर पूरा आउ संभाली हो मु नेटवर्क भी किसी काम करना आउ संभाली हो ये काम आया सेमिति गहनेलो रंग गईबु जदी ए महु गाई टांकी फूल बदली केंद्र आसिलानी हाँ सुन आज राति तमे आम घर को न आसे ये जो बड़ बड़ी मशाली से आसब मुझे देवी तू सब कहथिल रंग हाँ भाई ना आय म रंग बरी के से विक्रिया बाप पदांग दावरू सरा केमिति रक्षा पाइली अनेरु से सरा एड़े आई सिया सरा ये कहूची मु बाहरी
ସିଏ କହୁଛି ମୁଁ ବାହାବି ମୁଁ ବାହାବି ସିଏ କହୁଛି ମୁଁ ବାହାବି ଆଉ ମୁଁ ଶହେଟିକ ନାତିଆ ଏ ଏପଟେ ମହାବୀର ଚିତ୍ରାର ଯୋଉ ଡ୍ରେସ ହଳକ ଆଣିଛି ନା ତାକୁ ଯଦି ମୁଁ ଆଉ କିଛି ଦିନ ପିନ୍ଧିବି ତୋ ଭଳିଆ ତ ଖାଲି ମତେ ନାଚିବି। ଶିକାରୀ ଭାଇ ତମେ ଯେତେବେଳେ ସେଇ ଡ୍ରେସ ପିନ୍ଧି ଦିଅ ନା ଜାଣିଛ ମୁଁ କଣ ଭାବେ କଣ ମୁଁ ଯଦି ସତକୁ ସତ ଗୋଟେ ପୁଅ ପିଲା ହେଇଥାନ୍ତି ନା ତମକୁ ମେଚାଇ କିସ୍ ଦେଇ ଦେଇଥାନ୍ତି। ଡେରି କାହିଁକି ଇଚ୍ଛା ହଉଛି ଗୋଟେ କିସ୍ ଦେଇଦେ। କେତେ ଲୋକରେ ଶଳା ଇଚ୍ଛା ଅଛି ଦବାକୁ ମନା କରୁଛୁ କାନି ଘୋଡେଇ ଦଉନୁ। ଶିକାରୀ ଭାଇ ତା ନହେଲେ ବୁଢା ଯଦି ଆସିଯିବ ନା ମୋ ବଉଲ ଭିତରେ ଖାଲି ଧକ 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 ଛେପ ପକେଇ ଦଉନୁ ହେଇଟି ଆଜି ଆଉ ଡରିବାର ନାହିଁ କାହିଁକି ଜାଣିଛୁ ସେ ବିକଳିଆ ଗୋଟେ टिप टिप वर्षा मारला टिक टक कर दबा मरू टिप टिप बरसा पानी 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 टिप टिप बरसा पानी चोरा प्रेम एते कष्ट शला प्रेम तो प्रेम पुणी समलिंग प्रेम शला अरे रंग तो मते ये आसिया गईला शला सहजे मशाणी जगह ता सांग को ये बिलुआ कुकुर मशा मानकर अवर्थना शला जन राति निछाटिया मशाणी जगह कि प्रेम बे शला भूत सांग को प्रेतर प्रेम शला टिके टर्निंग मारी देहटा को टिके हिट करिया को पड़िबो रंगवती आस आस प्रियतमा आस प्रियतमा तम बाहु बंधन रे मते बांधी धर तम प्रेम कुंज बने मते विहरण कर आस आस कौनिया प्रेम किरे प्रथम प्रथम सेमती हम हाउ आस तम मन भांगी आस
प्रियतमा चलिबा नाइला तुमको टच कला बेलकू मो नेटवर्क किसी काम करूनी सला एंटीनाटा गाली इंदोली जाऊ सला ये बैटरी रे भी आउ चार्ज रखू सला डिस्टिल वाटर गुरा खाली तो बोई जाऊ तमे कौन जानी ना ये सुप्रीम कोर्ट राय समलिंग संपर्क आईन विरुद्ध नुहे आस आस सुंदरी खसई देलु ये बे तते बुद्धि देला बा ए रंग पा देला रहल रंग तो रंग जदी आज न छळी सळा मते कहबू बा ओ ए बा आलो बोलो टिटिपिबी हैं सळा बेकेरे परा पड़ीची सळा पिउनु किरे लणा रे व्यवस्था करुछि अबे कोन मारिया व्यवस्था करिछु सला कबाट खोलु खोलु कुकुर खाली भोर ओहो शिकारी भाई तमे गुड काम करो तमे से पाचरी पड़े पड़े जाओ जाओ शीघ्र जाओ तो मेगना तो पाचरी करिछि बुढा अनैलु जदि मु पड़ी जीवी मो छाती फड़ फड़ ही फाटी जीव शिकारी भाई तू गोटा व्यवस्था करे मु एठी बसिली तू जहा करिया कथा करे ठीक আছে शीघ्र बस शीघ्र बस ए रंगा बोलो रे रंगी देवी कमाडो रे কথা ତୁ ଲୁଗିଲ ନାଇଁ ତ ନା କା ସାଙ୍ଗରେ ନାଇଁ ତ ଝାଳ ଗମ ଗମ ହୋଇ ଗାଧେଇ ସାଇଲୁଣି ସେଟା ମଣିଷ 2 କୁଇଣ୍ଟାଲ ମାଲ ଉଠେଇଲେ ବି ଏମିତି ହବନି ନାଇଁ ନାଇଁ ତମକୁ ସେମିତି ଲାଗୁଥିବ ଆଲେ ଫୁଙ୍କି ଦେବି କି ନାଇଁ ନାଇଁ ମୁଁ ଠିକ ଅଛି ପୁରା ଠିକ ଅଛି ଆଲୋ ଏ ଗୁଲୁରି
କଣ ଆଲେ ଏଇଟା କଣ କିଲୋ ସେଇଟା ହଁ। ସେଇଟା ହଉଛି ଗୋଟାଏ ମୂର୍ତ୍ତି ସେଇଠି ମୁଁ ପୁରା ତାରି ସାଙ୍ଗରେ ହଉଥିଲି ମାନେ ମାନେ କଥା ହଉଥିଲି ମୂର୍ତ୍ତି କଣ କଥା କହିଲେଣି ହଉ ଟିକେ ଦେଖିବା ମୂର୍ତ୍ତି ଆସିଛି ନା ତମେ ଜମା ତାକୁ ଛୁଅନି ଛୁଇଁବା କଥା ନୁହଁ ବା ଆଉ ମୁଁ ଟିକେ ଦେଖୁଛି ହେଁ? ମୂର୍ତ୍ତି ତ କଣ କଥା କହିଲେଣି ହଉ ଟିକେ ଭଲ କି ଦେଖିବା ଆଉ ତମ ଭଳିଆ ଧଇଆ ବୁଢାକୁ ନେଇ ମୁଁ ସଂସାର କରିଥାନ୍ତି ଏ ମଉସା ଟିକେ ରାସ୍ତା ଦେଲ ମୁଁ ଯାଇ ଗୋଲରୀ ହଁ କୁହ ମୁଁ ସମୟ ସୁବିଧା ଦେଖିକି ଆସିବି ତୁ ବ୍ୟସ୍ତ ହବୁନି ହଁ ନାଇଁ ଯାଉଛି हमारे चैनल को लाइक शेयर कमेंट एंड सब्सक्राइब करें जिससे कि आपको हमारी हर वीडियो मिलती रहे। बाय बाय।